ए, पादे के माँ, पानी ला तो। नहीं पादे बाबू, नहीं पादे बाबू। Violence, violence, violence. I don't like it. I avoid it. But violence likes me. साले, अते गरम पानी कार पिया हे बे? साले, ओम थोकन चाय पत्ती डालते, डबक के चाय बन जाती। मारना चाहथस का रे? पादे बाबू मत मार, पादे बाबू, लइका के शकल ला देखना, ये लइका कोमल मन में एकर का असर पड़ी, मत मार पादे बाबू। ये साले, ये पैदा करे तभे मोर दिन मन खराब चला दे। ये काकर शकल में मिल खेले बता तू। साले हम दुनों कोई गोरिया हन, एक इसे करिया होगे। साले दिन में रात इहिल देखथों नहीं, तभे मोर साले दिन खराब। मत, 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 मत। बाबू तो पाँव परे, मत मार। तोला जब ठंडा पानी पीना त फ्रिज ला दे, ले पीथो तो लावल काबर नहीं? तोर कतना बार केहों मैं फ्रिज व्रिज इहाँ आवे नहीं, नाम मत लेकर। साले जब देखता फ्रिज, फ्रिज। नाम हमारे मत करेगा। मैं पूरा धुर्रा डाला पर। काय करत हस बाबू? अरे ठंडा पानी के जुगाड़ करत हँव बे। फ्रिज फ्रिज करत रहिथव ना बे, ये देख, देसी फ्रिज बनावत हँव मैं तुँहर बर। तोला काय काम हे तेन ला बता। अरे मैं ना आइसक्रीम खाए बर पैसा दे देते जइसे कहत रहेंव। अबे दिन रात तोर पैसा पैसा रे, कतेक आइसक्रीम खाथस बे? दे फ्रिज नहीं लेवत त का करबो? घर में फ्रिज रहितिस त खुदे आइसक्रीम बना के खातेन। अब दुकान ले खरीदे ल पड़थे। चल बे, जाए मिल ले। एक ठन फ्रिज का नहीं है, साले मन ला ताना दे के बहाना मिल गया। महतारी बेटा दुनों कोई के इही काम है, साले सुनावत जब देख तब। अरे देना जल्दी, साले खड़ा करवा दे रही, दे बर जांगर चले दे। वाह, दुनिया भर के सामान ला गांज के रखे हस, खोजत में हलाकान होवत हँव। हाँ, नहीं तो तोर ददा घर के आए सामान मन हे तेल गांजे रे। दे जल्दी। बाबू। काय रे? आइसक्रीम खाए बर पैसा दे ना। साले पढ़ही नहीं, जब देख तब पैसा पैसा। काली दे रहे हँव बे। एकरे सेती बोलथँव फ्रिज ले ले, रोज रोज पैसा दे ल बच जाबे। अहो पादे के बाबू, लइका त बने कहात हे, फ्रिज ला लेतेन त बुधवारी बाजार के सब्जी लातेन, पूरा सप्ताह भर के गांज के रखतेन, तोला रोज रोज के सब्जी घलो लाए नइ लगतिस। हाँ बाबू, अउ तोर बर्फ के इंतजाम घलोक हो जाही। चुप बे। अरे बर्फ के इंतजाम हो जाही। ले देखत हँव, रुक। करत हँव। देती देते हैं जल्दी। अरे पादे के बाबू, फ्रिज लाबे ना त हमर भाई रमेश के दुकान ले लाबे हैं। साले पढ़ही नहीं तोर भाई दुकान ले साले लारी ले देखे पंखा ला 500 रुपये उपराहा दे रहिस हे। महंगा लगाथे त का होगे? सामान बने देथे हमर भाई ह। का घंटा के बने? साले 4 घन होगे बनवावा, जतना पंखा नोहे ततका साले बनवनी लाग गे हमा। वाह, लाबे त हमर भाई दुकान ले लाबे, दूसर दुकान ले मत लाबे। मैं लाहूं त अपन संगवारी दुकान ले लाहूं, साले वो बने देथे मोला। अरे यार, तुमन फेर लड़े ल भिड़ गेव। फ्रिज लावत तो हे ना, कोनो को दिन लावय। आज तो हे घर में फ्रिज मा, दिमाग खराब कर देथव। अबे साले, नहीं। देवत हँव ते झोंकबे नहीं करत हे, मोर को नहीं झोंका साले, कहीं काम बूता नहीं करँव मैं हा। जय हो फ्रिज देवता, स्वामी जय हो फ्रिज देवता। तुम गर्मी में ठंडा बर्फ जमाते, तुम गर्मी में ठंडा ठंडा पानी पिलवाते। दारू भी पीते हो। हाँ, मैं तोला दारू रखन दहाँ जइसे, दारू नहीं रखना हूँ। जय हो फ्रिज देवता। स्वास्तिक घलो बना दे मम्मी। बा, अरे, अउ दाग लगवाबे मा। स्वास्तिक। ले, स्वास्तिक बना दे। अरे, मत बना, कहात हँव साले, दाग बाग लग जही का? हाँ मम्मी, वही रहन दे दाग। जय हो, जय हो भगवान। पाँव परे दोनों माना बताई देता हूँ। फ्रिज देवता। सुन ना, मैं अपन सहेली मन ला बता के आवत हँव कि हाँ, जा, जा, जा रे, तुम अपन संगवारी मन ला बताबे, जा, जा। आइसक्रीम तो मांगू ना पड़े। अबे तो संगवारी मन ला बता के ना रे, फ्रिज लेन की के। हाँ, आंटी ने बता दिया। ए, आओ, बैठो बहिनी। का करत हस वो? ए पानी भरत हँव, ओसरी लगाए हँव नल में। कइसे आना होइस वो? का बताओं बहिनी, तोर एक ठन बात बताए बर आए हँव। हमर घर यहाँ बड़े जान बिटबिट करिया डोमी निकले रहय। ओला देख के ना मोर सांस रुके रहय, फुसफुस करत रहय बहिनी, फ्रिज ला देखत रहय। मैं का करों, कइसे करों होगे रहय। वो फ्रिज के चार भांवर घूमिस हे, तहाँ चुपचाप चल दिस पाँव पर के। मैं केहेंव भगवान बचा लिस, ये कल हमर यहाँ फ्रिज नहीं रहितिस न बहिनी, भगवान जाने का होतिस वो। बहुत महिमा हे फ्रिज के गऊ। ए, नया लाए हे का? हाँ, वो पूरा गांव भर में हल्ला हे वो। ए। चल बहिनी, पानी भरत हस त महूँ पानी भर लेथँव। आबे मोर घर, बर्फ खवाहूँ तोला, हैं? हो रे, हाँ। अरे डउका मुँह के कतना लबारी मारथे, एकदम तिरछन हे भाई। भैया, ए भैया। का हे गा? ए दे, कढ़ी साग ला फ्रिज में रख दे तो, नहीं खराब हो जाही। कढ़ी साग कहाँ खराब होथे यार? ले न, तब भर रख देना। आधा कहाँ पे मैं बता था। वो, हाँ। ये ले रख साग ला। का देख अम्मा? हाँ। का करत हस बहिनी? ए, कुछू नहीं करत हँव, बर्फ गोला जमावत हँव। हाँ, ये दे भाजी फ्रिज में रख देबे। हाँ, हाँ। सुपर बाद में दूँ नहीं वो। हाँ, मैं जात हँव त। हाँ। भैया, ए भैया। हाँ भाई सुरेश। या भौजी, वो भैंसी मन पानी नहीं पियत हे, त कोटना के पानी ठंडा करे बर बर्फ देतेस। लावत हँव। कहाँ कहाँ ला जाथे दिन रात, जब से फ्रिज में पता नहीं दुनिया भर के सेवा जतन करत रहा। ले, अउ, अउ, आई हो। हाँ, हाँ। बाबू, माँ, आइसक्रीम देना। ए, पांडे के बाबू, लाइन गोल हवय का, फ्रिज बंद दिखत हे? अरे, देख ना, चालू होही, कहाँ लाइट हे? बकबक ले बरत तो आँखी नहीं दिखत हे। हाँ, लाइन तो हे। ते फ्रिज कइसे बंद होही गा? हाँ? देख ना। ए, बिगाड़ रहे लागथे तुम्हर ला, कतका बार केहे हँव भैया, मैं मत चालू करे कर, साले रात के खोले कर, बिहनिया अउ रात के। मैं तोला केहे हँव, दिन मन मत लाय, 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 फ्रिज ला दुनिया भर दिखावत लाय। पता नहीं काकर नजर लग गे। मैं का कहिथों, जा दुकान, दुकान ले बदलवा के लाबे। बदलवाए नहीं लागे, जात हँव दुकान, मिस्त्री बना के दिही। फेर बैठ, लहसुन ला छिल बा। मैं आवत हँव, मिस्त्री धर के लाहूँ, का नहीं पड़े, बोझा, बोझा धर के लेगहूँ लाहूँ। गाड़ी खिलाए तो दादा जी। हाँ, हमर दादा के सामान में आए पैसा। चार दिन नहीं होय रहा है भाई, खराब होगे, देख ना यार। ऐसे का? अरे कुछु नहीं, ओवरलोड के नाम से होय हे। फ्रिज हे ना, ज्यादा सामान रखे के नो हे। एमे ना पानी, ठंडा पानी पिए बर अउ बर्फ जमाए के हरय, ठीक हे? ठीक हे। ला, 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 भर पारा भर के सब सामान लेंगे माँ। त मैं का करत हूँ रे, भाई दोस्त मन तो देथे कि ये दे रख दे भौजी, ये दे रख दे भैया की। चल ठीक हे, चुपचाप रहे, कहाँ अभी ठीक होगे, चल मैं जात हूँ। बाबू फ्रिज बंद कर बाबू, मोर आइसक्रीम ला खा जैसे। अबे आइसक्रीम, मुरे मन से संभाल तो लइका साले आइसक्रीम भरा थिया। अरे तूने दोनों को एक हराम। अरे कतको पहुंच गया। भैया, ए भैया, ए भैया। हाँ, काय गा? भैया, मोर बाबू कूलर म सूजी बेधाय हे, थोकन बरफ देते सेके बर। अरे, तोर बाबू के बेधाय हे। ले दे दे भैया, थोकन भैया। अरे बे, जा, भाग। अबे तोर बाबू ल कहिबे साले सूजी उजी मत लगवाही। सूजी वो लगवाही, बरफ हम दे। पेप्सी रख देथों फ्रिज में। देख तो पूरा काय करे बन गे। ए दे, भड़ौनी तो फ्रिज में पेप्सी मन ला रखत हावय। अरे मोर नो हे ना वो, मोर दोस्त मन रखे गे हे। हमरे घर तो बस फ्रिज हे। पादे के बाबू, ये फ्रिज अब फिर बंद हो गे हे, फिर खराब। अरे पादे के बाबू, ये फ्रिज अब फिर बंद हो गे, खराब हो गे का? देख तो। आइसक्रीम, आइसक्रीम, हैं? ए, मोर आइसक्रीम कैसे साले, थोड़ा, ए, थोड़ा संभाल साले, थोड़ा, उधर से भी बिगड़ते। खराब हुआ थे। अरे, ले गा, छोड़ा। कुछु नहीं, फ्रिज में ना ज्यादा बर्फ जमाए के वजह से फ्रिज ह खराब हो गे। अउ फ्रिज ह ना ज्यादा बर्फ जमाए के नो हे, थोकन साग भाजी भी रखना चाहिए। सुन ले दे, सुनत हस? दिन भर आइसक्रीम खाना, आइसक्रीम खाना है। अब ये ना मोर से ठीक नहीं होय, एकर बर ना मुंबई से इंजीनियर साहब आही, तेन ह ठीक करही एला। तब तक ना तुमन ना आँख कान में ना राख डाल के बैठे रहा, ठीक है? मैं जात हूँ। हिम्मत बता है दे, मरही आ दे। दिमाग खराब कर दे। तोरे जाने बर्बाद खराब करे भगवान की। भैया, ए भैया। का हो गे गा एतिया? या, एती हस जी। भैया, वो थोकन बर्फ देतेस, का हे, मोर घर के लइका मन ला ना ठंडा पीना हे भाई। अरे यार, मैं तोला का बतावं साले, फ्रिज ह बिगड़े पड़े हे, दू दिन हो गे बनवावत। हलाकान हो गे हंव यार। तो वो तो वारंटी में हे का? अरे वारंटी में हे, तभो तो बिगड़त हे। मोर ना नजर में एक झन मस्त मिस्त्री हे, वो छुही भर ततके में तुम्हर फ्रिज चालू हो जाही। सही में? हाँ, सही में। ए दे पास के गाँव में रहिथे वो ह। अरे तो दे भाई, ओकर नंबर वंबर कहीं होही त यार। ले न, मैं तोला घर में जाके ना मैसेज करत हंव। अरे जल्दी करबे रे भाई, साले पानी पिए घलो नहीं मिलत। अरे भाई, झन पूछ यार, भारी परेशान हन हमन ह। बन तो जही ना? अरे यार, ते इसने बात करथस यार। बनही, कैसे नहीं बनही? मैं जात हंव त कैसे नहीं बनही? वो गांव के बजनिया घर के कूलर ला बनाय ल गे रहेंव मैं। जइसने झोला ल पेचकस निकालेंव, कूलर में दताय बस, या घर, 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 या घर, घर, घर। ऐसे स्पीड में कूलर चले ल धलिस नहीं, पूरा गांव भर खुश हो गे। 500 रुपया देवत रहा खुश होके। ऐसे? मैं कहेंव, मोर मेहनत के 100 रुपया होथे, मैं 100 रुपया बस लूहूं, ऐसे कही। तब ले नहीं, पूरा गांव भर जानथे। अउ काम काहे भी बिगड़थे नहीं, ट्रैक्टर, ट्रक, बइला गाड़ी, काहे भी, इहाँ तक के ककरो टूरी टूरा भी बिगड़थे नहीं, त मोला फोन करथे। हैं? हाँ, अरे, अउ तो निपोर, एक दिन नहीं रेलगाड़ी खराब हो गे, स्टेशन वाले मन नहीं मोला बुला के लेगे रहा, 2 मिनट में ठीक करके दे देंव रेलगाड़ी ला। तो यार, तोर छोटे मोटे का सामान के बात। चल ना भैया, बना दे यार। चल, चल। ये सामान ला निकाल तो मोर। यहाँ का धरे हे चार? अरे, इही त मेन सामान हे जी, इही 2 मिनट में ठीक होथे। ऐसे चल तो है। अरे यार, समझे नहीं आवत हे, देख ना साले, भारी हलाकान हे, नहीं दे। अच्छा, त ये हरे, मतलब ये हवा नहीं देवत हे। अरे हवा नहीं गा। अच्छा, अच्छा, समझ गया, मतलब ये कपड़ा धोक नहीं देवत हे। अरे मोर बाप, ना हवा देके ना कपड़ा देके, बर्फ जमाए के फ्रिज हे, फ्रिज। अरे तैसे बताए कर ना यार, देखबे अभी ठीक करके देवत हंव। ये दे, दे ला धर, ये दे। पूरा वायरिंग एती कचर बचर करके रखे हंव। ओहो, ये का का ताय हे रखे हो जी तुम? अरे भैया, ये मन ओकरे वायर हे गा, नवा फ्रिज हे, कोई कहीं नहीं करे। अरे त मोर अतका जान नहीं जी। ये धर, ये मन ला, ये मन कोई काम के नहीं हे। अरे भैया, ओकरे वायर हे, जैसे लागत गए मत आ दे। अरे मोर अतका जान में त हे। ये त तहीं बना, मैं ज्यादा जानता नहीं, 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 नहीं। मैं ना लेन बना ना, अतेक जानता ते बना। नहीं, नहीं, ले बना के बना। हाँ, तब चुपचाप बैठे रही। कैसे करथस गा? अरे, बनात तो हंव जी। ओ भाई बेंदरा। ए दे, ए तार ला धर। अउ एला नहीं, अइसे जोड़बे बस। हाँ। अब चालू हो जी, ए धर एला। दे। ए धर। अइसे धर एला, अइसे इही में। चालू हो जी, ए धर। चालू कर ना का। अरे, मैं बोलत हंव ना यार, मोर ऊपर भरोसा नइ हे तोला। साले पूरा गांव भर में नाम पूछ लेबे। का नाम हे तोर? अरे, तो पूछ लेबे ना ओकर मन करा जी। ठीक हे, मजाक मत कर, जोड़बे। जोड़ दो। नहीं, नहीं, रुक ना, मोला जान दे त हम जोड़बे। जोड़त हंव। रुक, रुक, रुक। जोड़ दो। कहाँ हस ओ पादे के माँ? ए दे हावंव। ए टमाटर ला रख देते जाऊ। ओ, का दुख ला बताबे, हमर फ्रिज ह बिगड़ गे हो। अरे, कखन से नवा ए कहत रहिस बहिनी। हाँ, 2 साल के वारंटी गारंटी दे हावय, अउ दू बार बनइया घलो आ गे। ओकर बाद भी पादे के बाबू एक झन अउ बनइया लाय रहिस हे, तेन अउ बिगाड़ के चल दे हे। त वो मुंबई ले इंजीनियर आही कहिथे बहिनी। ये का तरीका हे? का सेकंड हैंड ले आए हो का? नवा लाहन बहिनी, बतात हंव ना, 2 साल के गारंटी वारंटी हावय। वो बनइया घलो आय रहिस हे। इसने कह दिस लपड़ छपटा। बड़ई भर माथा। मैं जानत अरे, ओकर बाबू कहा रहिस नवा लाहूं, मोर तो जिंदगी बर्बाद हो गे, मैं का करंव भगवान, पूरा गांव भर में इज्जत गंवा गे रे। मैं एके पादे के बाबू के, मोर भाई दुकान ले ला ले कहिके नहीं लावंव। पूरा गांव भर में इज्जत गए हो गे, मैं काला मुंह देखाहूं, मोर तो पूरा जिंदगी बर्बाद हो गे भगवान, मैं काय करूं भगवान। का हो गया? मैं फ्रिज बनाने आया हूँ। बम्बई ले आए का गा? हाँ। अरे तुही जरा देखत रहूं भैया, चल जल्दी कर। माँ कसम हलाकान हो गया साले फ्रिज के चक्कर में। पूरा भाई, देखे दे, बना देगा, देखे दे, साले हलाकान हो गए, पूरा घर भर के परेशान हम 2 दिन हो गए। अरे सर, ये क्या किए? इसका तो पूरा सत्यानाश कर दिए हो। अरे ओकरे तो बुलाए हन भैया बनाबे कि गा। अरे ये नहीं बनेगा सर। अरे ऐसे कैसे नहीं बनही यार, बनाबे सब बनथे। अरे ऐसे तोड़ फोड़ किए हो, ये नहीं बनने वाला। अरे तोड़ फोड़ नहीं करेन भैया, वो आए रहिस बनैया मिस्त्री हा, अउ बना के 550 रुपया दे हंव। हाँ, तो वो मिस्त्री किया होगा, ऐसे तोड़ फोड़ को हम नहीं बना सकते। साले 2 साल के वारंटी दे हो, कैसे नहीं बनही किथव यार तुमन हा? अरे सर, तो वारंटी मशीन के इंटरनल डैमेज में अगर मशीन में कोई खराबी होती है, उसकी होती है, ऐसे तोड़ फोड़ की कोई वारंटी नहीं होती। मैं नहीं जानंव भैया, ते बना के दे मैं हा। देखो, ये तो नहीं बनेगा। अगर आप बनवाना चाहते हो तो इसकी पूरी कैबिनेट चेंज करनी पड़ेगी, और अगर मशीन खराब हुई इसकी, तो उसके अलग टोटल मिला के 10,000 रुपये लगेंगे इसके। 12,000 के खुदे फ्रिज हे, का निपोर ला बनाबे 10,000 में? अब जो लगेगा वो बता रहा हूँ, आप बताओ बनाना है कि नहीं? का निपोर ला बनाबो साले फ्रिज ले बर, एक तो पैसा मरना हुआ, चल जा यार भाई, ये छोड़ रहा हूँ। मैं हाथ नहीं मरे और अब वो सकते हैं। तो जिंदा रहे से का फर्क पड़थे, वो फ्रिज बर्बाद हो गे। मैं का मांग सब्जी ला रखूं। महूं तो अभी एको आइसक्रीम नहीं खाए हंव फ्रिज ले बाबू। नहीं तो मरवा नहीं तो तोला आइसक्रीम के पड़े, मैं या दुनिया भर के आदमी ला ठंडा पानी पिलाहूं रे। नहीं तो मत।